निज पकेटरे एहाकु रख सुंदरी सुंदरी झील मध्य पटिजिब निजे आसिब तुम सहित कथा हेब तुमको भल पाउची बोली कहिब केवल आपण को निज पकेटरे एहाकु रखिबार अछि तापर देखिबे चमत्कार। आज्ञा हाँ आपण समस्तंकर इच्छा थिब सुंदरी सुंदरी झील को पटेइबा पई पड़िशा घर सुंदरी भाउज ठारू निजर मन मुताबक काम हासिल करिबा पई किंतु ये एते सहज नुहे। एथिपाई आमर तंत्र शास्त्ररू मु आजी आपणक पई एमिति एक सहज सरल वशीकरण नहीं आसीची जहाकू आपण करिदेले निज पसंदर झील को पटेई पारिबे। पड़िशा घर सुंदरी भाउज ठारू निजर मन मुताबक काम हासिल करि पारिबे। एही वशीकरण करिबा पई आपण को किछि भी मंत्र तंत्र करिबाकू पड़िबनी किंबा किछि भी पैसा खर्च करिबाकू पड़िबनी। आपण बिना मंत्र बिना तंत्र बिना किछि पैसा खर्च करी निज पसंदर झील बा विवाहिता नारी को मुहूर्तक भितरे पटेई पारिबे ताठारू निजर मन मुताबक काम हासिल करि पारिबे। केवल आपण को निज पकेटरे एहाकू रखिबार अछि। जेमिति आपण पकेटरे एहाकू रखिबे से झील हेउ बा विवाहिता नारी टाणी होई आपणक पाखक आसिब आपणकर सबु इच्छा पूरण करिब। आपण ताकू जहा कहिबे जेमिति कहिबे सिए करिब। नमस्कार फ्रेंड्स, ओडिया फंडा चैनल को आपण मानकु स्वागत। आजिर एही भिडियोटी रे मु आपणकु शिखेइबी नारी मोहिनी वशीकरण विद्या जहाकू प्रयोग करी आपण निज पसंदर झील को पटेई पारिबे। पड़िशा घर सुंदरी भाउज ठारू निजर मन मुताबक काम हासिल करि पारिबे। किंतु मोर आपण मानकु अनुरोध कि मनरे कोनोसी खराब उद्देश्य किंबा कोनोसी खराब काम पई आपण एही वशीकरण को प्रयोग करिबेनी। काहेकि ना मात्र थरे आज्ञा हाँ मात्र थरे जेउ झील बा नारी उपरे आपण एही वशीकरण को प्रयोग करिदेबे सीए सेही समय ठारू आपणकर गुलामी करिब आपणकर इशारा नाचिब आपण ताकू जहा कहिबे जेमिति कहिबे सी करिब। तेणु मोर आपण मानकु अनुरोध कि एहाकू आपण भाबिचिंती प्रयोग करिबे। जदि आपण से झील को सतप्रेम करूछंती ताकू विवाह करिबाकू चाहुचंती तेबे आपण एही वशीकरण को प्रयोग करिबे। अन्यथा मनरे कोनोसी खराब उद्देश्य किंबा कोनोसी खराब काम पई आपण एही वशीकरण को प्रयोग करिबेनी। काहेकि ना एही वशीकरण हेउची प्रचंड महाशक्तिशाली वशीकरण। जी भी एहाकू करिची 100% सफल हेइची। वर्ष वर्ष धरी भांगी जाइतिबा पुराणा प्रेम को मध्य फेराई आनी पारिची। सासू नणंद दियर भाउज काहाकू भी निज बसरे करी ताठारू निजर मन मुताबक काम हासिल करि पारिची। पड़िशा घर सुंदरी भाउज ठारू निजर मन मुताबक काम मध्य हासिल करि पारिची। एही वशीकरण करिबा पई आपण को किछि भी कष्ट काम करिबाकू पड़िबनी। केवल निज पकेटरे एहाकू रखिबार अछि। ग्यारंटी देउची जेमिति आपण एपटे एही विधि को करिबे सेपटे से झील विचलित होई उठिबो आपणक पाखकू आसीबा पई छटपट हेबो। जेपर्यंत आपणक पाखकू आसीनी आपणक सहित संपर्क रखिनी सीए गोटे मुहूर्त भी रही पारिबनी। केवल आपण को निज पकेटरे एही जिनिस रखिबार अछि। एही वशीकरण को केउ भी पुओ बा झील अति सहजरे करि पारिबे। बिना कोनोसी पैसा खर्च करी बिना कोनोसी मंत्र तंत्र करी निज घरे बसी बसी एही वशीकरण को अति सहजरे करि पारिबे आउ निज पसंदर झील बा पुओ को पटेई पारिबे। पड़िशा घर सुंदरी भाउज ठारू किछि भी काम हासिल करि पारिबे। ठीक अछि, तेबे एही वशीकरण करिबा अति सहज। एहाकू आपण किपरि करिबे केमिति करिबे एहार प्रयोग विधि कौन मु आपणकू शिखेइबी। संपूर्ण प्रयोग विधि ठीक भाବରେ शिखेइबी। जानिबा पई मोर आपण मानकू अनुरोध कि आपण भिडियोटी को मूलरू शेष पर्यंत पूरा ध्यान सहित देखिबे। काहेकि ना अधारू छाड़िकी पळेइले किंबा काटी काटी देखिले आपण किछि भी बुझी पारिबेनी। परे कमेंट करिबे गुरुजी आपणकर वशीकरण काम करूनी। देखंतु मु आपणकू सबुबेले कहूची जेउपरि आपण भगवान को मानुछंती भगवान को उपरे विश्वास रखिचंती निजर सबु दुख कष्ट असुविधा भगवान को जणाउछंती जदि से असुविधार समाधान न हैला तार माने नुहे कि
ଭଗବାନ ନାହାନ୍ତି। ସେହିପରି ତନ୍ତ୍ର ମନ୍ତ୍ର ହୁଏ, ବଶୀକରଣ କାମ କରେ, କିନ୍ତୁ ଏହାକୁ ଆପଣଙ୍କୁ ସିଦ୍ଧ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରୟୋଗ ବିଧିକୁ ଠିକ୍ ଭାବରେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଯେମିତି ଶିଖେଇବି ଆପଣଙ୍କୁ ଠିକ୍ ସେହିପରି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ଯାଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଉଛି ଆପଣ 100ରୁ 100% ସଫଳ ହେବେ। ଏଥିପାଇଁ ଆମର ତନ୍ତ୍ରଶାସ୍ତ୍ରରୁ ମୁଁ ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସହଜ ସରଳ ବଶୀକରଣ ନେଇ ଆସିଛି, ଯାହାକୁ ଆପଣ ଅତି ସହଜରେ କରିପାରିବେ। ମୋର ବିଶ୍ୱାସ କି ଆପଣ ଏହି ବଶୀକରଣକୁ ଅତି ସହଜରେ କରିପାରିବେ ଆଉ ନିଜ ପସନ୍ଦର ଝିଅକୁ ପଟେଇ ପାରିବେ। ପଡ଼ିଶା ଘର ସୁନ୍ଦରୀ ଭାଉଜକୁ ମଧ୍ୟ ପଟେଇ ପାରିବେ। ବଶୀକରଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ଆଉ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଆମର ବହୁ ସାରା ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନେ ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି କି ଗୁରୁଜୀ ଆପଣ ଆମର କାମ କରିଦିଅନ୍ତୁ, ଆପଣ ଯେତେ ପଇସା ମାଗିବେ ଆମେ ଦେବୁ। ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଯାଚୁଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଏମିତି ଅନେକ ଚ୍ୟାନେଲ ମିଳିଯିବ ଯେଉଁମାନେ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଦେଉଛନ୍ତି, ବଶୀକରଣ କରିବେ କହିକି ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଠକି ନେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ମୋର ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କି ଆପଣ ଭିଡ଼ିଓ ଦେଖନ୍ତୁ, ନିଜେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଏହିସବୁ ଠକାମିରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଠିକ୍ ଅଛି, ତେବେ ଏହି ବଶୀକରଣ ବିଧିକୁ ଆପଣ କିପରି କରିବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଏହି ବଶୀକରଣ କରିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ସାମଗ୍ରୀ ଦରକାର, ଯେମିତିକି ଖଣ୍ଡେ କଳା କପଡ଼ା, 4ଟି କଳା ଗୋଲମରିଚ। ଯେଉଁ ଝିଅ ବା ନାରୀକୁ ଆପଣ ବଶୀକରଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାର ଘର ସାମ୍ନାରୁ ଅଳ୍ପ ଟିକେ ମାଟି ଆଣିବେ ଆଉ ଆପଣ ଅଳ୍ପ ଟିକେ ଲାଲ ସିନ୍ଦୁର ଆଣିବେ। ଏତିକି ଜିନିଷ ଆଣିସାରିବା ପରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, କୌଣସି ଏକ ଜାଗାରେ ଚୁପଚାପ ବସି ପଡ଼ିବେ। ଧ୍ୟାନ ରଖିବେ ଯେମିତି ଆପଣଙ୍କୁ କେହି ଦେଖିବେନି କିମ୍ବା ଅଧାରୁ ଡାକିବେନି। ତାପରେ କ'ଣ କରିବେ, ଯେଉଁ କଳା କପଡ଼ା ଆଣିଛନ୍ତି ସେ କଳା କପଡ଼ାକୁ ନିଜର ସାମ୍ନାରେ ରଖିବେ। ତାପରେ ଯେଉଁ 4ଟି ଗୋଲମରିଚ ଆଣିଛନ୍ତି ସେ 4ଟି ଗୋଲମରିଚରୁ ଗୋଟିଏ ମରିଚ ଡାହାଣ ହାତରେ ଧରିବେ ଆଉ ଏହି ଶବ୍ଦକୁ ଗୋଟିଏ ଥର କହିବେ, ଓମ୍ କାମିଚ୍ଛାମୟୀ ଆମୁକଂ ମନମୋହି ବଶୀକରାଏ। ଏହି ଶବ୍ଦକୁ ଗୋଟିଏ ଥର ପଢ଼ିବେ। ଆମୁକଂ ଜାଗାରେ ଆପଣ ସେଇ ଝିଅ ବା ସ୍ତ୍ରୀର ନାମ ଉଚ୍ଚାରଣ କରିବେ ଯାହାକୁ ଆପଣ ନିଜ ବଶରେ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତାପରେ ସେ ମରିଚକୁ କଳା କପଡ଼ା ଉପରେ ରଖିଦେବେ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟିଏ ମରିଚ ଧରିବେ, ଆଉ ଥରେ ଏହି ଶବ୍ଦକୁ କହିବେ, ଓମ୍ କାମିଚ୍ଛାମୟୀ ଆମୁକଂ ମନମୋହି ବଶୀକରାଏ। ତାପରେ ସେ ମରିଚକୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ସେ କଳା କପଡ଼ା ଉପରେ ରଖିଦେବେ। ଏହିପରି ଆପଣ ଗୋଟେ ଗୋଟେ କରି 4ଟି ମରିଚ ଧରିବେ, 4 ଥର ଏହି ଶବ୍ଦକୁ ପଢ଼ିବେ। ତାପରେ ମରିଚକୁ କଳା କପଡ଼ା ଉପରେ ରଖିଦେବେ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆମୁକଂ ଜାଗାରେ ଆପଣ ସେଇ ଝିଅ ବା ସ୍ତ୍ରୀର ନାମ ଉଚ୍ଚାରଣ କରିବେ ଯାହାକୁ ଆପଣ ନିଜ ବଶରେ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। କଳା କପଡ଼ା ଉପରେ 4ଟି ମରିଚ ରଖିସାରିବା ପରେ ସେ ଝିଅ ବା ନାରୀର ଘର ସାମ୍ନାରୁ ଯେଉଁ ମାଟି ଆଣିଛନ୍ତି ସେ ମାଟିକୁ ସେ ମରିଚ ଉପରେ ପକାଇଦେବେ ଆଉ ତା ଉପରେ ଅଳ୍ପ ଟିକେ ଲାଲ ସିନ୍ଦୁର ପକାଇଦେବେ। ଏତିକି କରିସାରିବା ପରେ ସେ ଯେଉଁ କଳା କପଡ଼ାକୁ 3ଟି ଗଣ୍ଠି ମାରିକି ବାନ୍ଧିଦେବେ। ସିଏ ଗୋଟିଏ ପୁଟୁଳି ହେଇଯିବ। ସେ ପୁଟୁଳିକି ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଚୁପଚାପ ନେଇକି କୌଣସି ଏକ ବରଗଛ ବା ଓସ୍ତ ଗଛ ମୂଳରେ ରଖିଦେଇ ଚୁପଚାପ ଘରକୁ ଫେରି ଆସିବେ। ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଉଛି, ଏତିକି କରିକି ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁ ଝିଅ ବା ନାରୀ ପାଇଁ ଆପଣ ଏହି ବଶୀକରଣ କରିଥିବେ ସିଏ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମରେ ଦିବାନୀ ହେଇଯିବ। ନିଜେ ଆସିବ, ଆପଣଙ୍କ ସହିତ କଥା ହେବ, ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି କହିବ। ଧନ୍ୟବାଦ।